भाई साहब, आपका चैनल कहाँ पर पहुँच चुका है? म्हां तो चैनल रात में एक छड़ियो तो पाणी पाए गयो रो तो ताजे पराड़िये। पछे आगो? पछे आगो पराड़िये में निकलियो, हूँ पग खणे लारा गयो तो गयो परो ताजे रामसर। पछे कद गयो तो? पछे रामसर में निकलियो गयो देताणी, देताणी पार पूछ्या मैं, मैं को म्हां चैनल है, तबे लाइक करो, फॉलो करो, RSS comedy. हाँ, पछे कद गयो? पछे उआ में निकलियो रो, ताजे गयो ग्राम बंदरे हरसण इत। हाँ, पछे? पछे तेजरा रे में पछो मारियो। हाँ। पछे उआ में झलायो कोनी, उआ में निकलियो तेजरा रे भिक्कूसी बता थे, सीधो आयो और पछो ताजे यहाँ बिटड़ा वागलेसर कने थे। पीपरली गयो नो, उत टावर हंदो कोनी, चलियो कोनी म्हां चैनल। हाँ। उत कई खोलियो तो खुलियो कोनी, पछे उआ में निकलियो, हूँ आयो रो पछो बिटड़ा वागलेसर कने ताण में हाथ में झलियो। फेसबुक पेज है आरीसर गंगाला को, लाइक करें, फॉलो करें और शेयर जरूर करें। हाँ। हमें कोई नयो चुटकुलो बना। चालू है। ये महीना भरे कोई भला भला हो से वर्तमान है। तो कई मा करने आपां आज में एक इलाज करनो है। समझ? आप यही करा, आपां ना हलामरा नैयड़, नैयड़ हलामरा आप ले रहा है रेडा। रेडा जको है डिगी डिगी पूंछ आ रहे, ने पूंछा आ रहे। वो आप ले रहा है 10 रेडा। 10 रेडा ले रहा है, 10 ले रहा है बकरे, 20। पछे अब एड़ी जगह बाड़ो ठाए दा, तो आपने मजूरी जोरदार થઈ जासे। ताज हिसाब में ताज की ख्याल है? यार ख्याल है, हमें हलारा नैयड़। हाँ। नैयड़ में वहाँ कहाँ भाई साना खाओ भले भले डान बकरे 10 जोई। हाँ। हला जोई दे आपां ना। हाँ। और सजी जिमा चाड़ा ना हमें थका वरा। वाह, वाह। थकोड़ा। हाथ कटासी मळे आपे ले आसा। 20 में दे गए, 10 बत्ते ले जाओ ना, पाँच चार ठाव को ले जाओ। ए बीजो आपे रेडा ले आए, मजा अंबा रा झाड़ वासा, अंबा रा झाड़ा तो मत गाड़ी आम रयोड़ो है, इतना पतो है। अंब रा झाड़ रो या मां बस है ना? वो या बस है। कई है? नवसारी। हाँ। उत जाए, उए में जाए जदे बस रे सामो सामी दीवार है। वाह। उए में लिखेड़ो है, फल फ्रूट कोई भी रो झाड़ लेणो है तो ये मई आओ। अच्छा, वो मई टांको खोदरेड़ो है? हाँ, होय। टांको खोदरेड़ो, टांका मई न बड़नो। ना। हाँ। तड़ा है। तड़ा में डुबी देनी। ना। तो? गेट लगाएड़ो है। अच्छा, गेट लगाएड़ो। हाँ, ये चाड़ी है, चाड़ी में फिरतो फिरतो कयो लेणो है। ये लेणो, ये लेणो, बजाओ आपने। अच्छा, ऊंचो जाणो, छेड़ आसमान में उआ में फिरे लेणो है। हाँ, उआ सीढ़ियां में फिरे, जिको पसंद करे ने। अच्छा, बे माळ रो, त्रण माळ रो बंगलो ठाएड़ो है। हाँ, घर ठाएड़ो है उआ। अच्छा, घर ठाएड़ो है उआ। हाँ, बच्चे उआ जिको जैसे भी ले ने उआ घरा ने जाकर टेके जिको पिलर बिखेरे ने बच्चे। उआ कीमत घणी है ने। कीमत कितनी है? 100 रुपया एक पौधे रा। 100 रुपया एक पौधे रा? हाँ। घरा री कीमत कितनी हो से? हाँ, घर मतलब मत है वो पत्थर है ना? हाँ। 1 अरब रुपया रा पत्थर है। पत्थर कौन आवे? उआ मतलब चीना होवे ने, चीना मतलब टाइला होवे ने, टाइला मतलब टाइला आवे। टाइला आवे कोनी, पत्थर डालड़ा अरब रुपया रा। अच्छा, अरब रुपया रा पत्थर, अरब रा पैसा है। हाँ, वो टमाटर आए ना? हाँ। वो अरब रुपया रा। आपणा इतना मिले बिया 700 पत्थर, अरब कितना होसे? 700 मिले ना, 7 करोड़ मत नाखेड़ा है पत्थर। अच्छा, 7 करोड़ मत पत्थर नाखेड़ा है, पैसा ना कोनी, रुका 7 करोड़ पत्थर है। हाँ, 7 करोड़ मतलब पत्थर घुमा ही या करे ना आपणे, आपां में जूने डूंगर आन तेरा समूह देखी जावे। हाँ, ये देखी जावे बराबर। ए, जूने डूंगर, डूंगर ताणे, हाँ। रुगा पत्थर है, पत्थर मत है। हाँ। हाँ, उआ हेठे आई पौधा वायड़ा। अच्छा, उआ पत्थर नीचे आए पौधा वायड़ा। हाँ, छाम रखेड़ा। हमें अपने अंबा रा पौधा ले आए, हमें जैसे हमें चार पार्ट है, ये पार्ट में कितना पौधा लगसे? ये में मतलब, आप ले रहा है ना? हाँ। अंबा रा पौधा 100 लगे सके ना। ये अंबा रा पौधा 100 लगे सके ना? हाँ। हाँ। हाँ, 100 जात रा पौधा आई, वो एक को एक को ले रहा है ना। अच्छा, अलग अलग जात रा पौधा भी होय ना। अच्छा। केड़े केड़े जाता है ना आए ने? पहलो नंबर राजापुरी। पहलो नंबर राजापुरी। हाँ। अच्छा। बीजो नंबर, बीजो नंबर मतलब खाण में मीठे मीठी 10 सेर री। कच्ची होसे न वो मीठी होसे। 10 सेर री। हाँ। हाँ, बे। हाँ, तीजो नंबर केसर, वो में रस घणो होसे। हाँ, ये हाँ, सुण्या ना। हाँ, चौथो नंबर हापूस होसे, अपने, हाँ, राजापुरी होसे, वो होसे कारिंग जिडो। या वो कारिंग जिडो, वो हाँ। अपना इता को बीजा देसां में जावे, बाहर जावे। हाँ, अपना इता आन आय सके तो, पौधो आय सके तो। पौधो आय सके तो अंब गोंदो आपां ने तोतापुरी न केसर न एड़ा आए अंब आपां। पूरा पौधा मतलब ले आए ने। वाह, वाह, हमें तो ना का तो जागा की ना है परे। हाँ, गा। टिकलो, बिकलो, टिकलो, चोकलो, ई करता जाए ना, महीना वतो आया कोना बाहर। ना, प्रसादिया है। वाह, प्रसादिया, हाँ, प्रसादिया। हाँ, लंगड़ो। लंगड़ो, मंडो। हाँ, वो लंगड़ो मंडो एक रोज ना है। होवे। हाँ। टूटो पंगरो। हाँ। टूटो पंगरो। गुलाब जामुन बाणिया खाए ना, अच्छा आका फूला हो।